ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं चेनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण षष्ठ स्कंद चतुर्थ अध्याय। गोविंद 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 पदुगड़ुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तो रिले ब्रज नारी से ब्रज नारी पयरे मन मथाउ निरंतरे मो मन निरंतरे थाउ हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धार राधा दव। चतुर्थे प्रजा सृष्टि पाई दक्ष हरि की आराधये। राजा परीक्षित वाच देव असुर नर नाग तुम्भे कहिल महाभाग मृग पक्षी की सृष्टि जेते कहिल मोहर अग्रते जेते स्वयंभू मन्वंतरे संक्षेपे कहिल मोहरे से मन्वंतरे भगवान से अनुसर्गर विधान जे मन्त आत्मा शक्ति घेनी सर्जिले प्रभु अंतर्जामी से कथा शुणिबाकु मोर श्रद्धा बोलिला मुनिवर। सुतवाच राजार प्रश्न शुणी कने आनंदे हर सबदने भो मुनि गणे शुणता रूपे कहिले सुख जहा। श्री सुखवाच जेबे प्रचेता भाई दश समुद्र उठू दश दिश चाहिले बहु द्रुम मान पृथ्वी कला आह्लादन वृक्ष मानंकु देखी डोले तपे दीपित कपानले तपे दीपित कपानले मुखरु अग्नि वायु दुई सर्जिले वृक्ष क्षय पाए पवन अग्नि रे दहन वृक्षे होइले जहु क्षीण ता देखी शुण परीक्षित चंद्र होइले उपगत क्रोध सांत्वना करिबारे तांकु बोइले सुधा करे भो स्वामी माने तुम्भे शुण वृक्षे होइले अति क्षीण दहन न करटी आर तुम्भे जे पति प्रजांकर प्रजापतिंक पति हरि अव्यय पुरुष मुरारी औषधि वनस्पति जेते तारो संचिलाए जगते संसारे भोग्य भोज्य अन्न सेवितु करिछि सर्जन चर अचर आदि जेते पाद निपादर सहिते अहस्त हस्त युक्त हेतु द्विपद चतुष्पद केतु तुम्भे सकले सर्जीव संसारे छंती जेते जीव प्रजारे सृष्टि करिबारे जेनु ओइल्य ए संसारे शुणी माहेउ सावधान दहन न कर ए वन दहन न कर ए वन पिता पितामह तुम्भर सेवित प्रपितामहर न कर सत्य मार्ग दूर क्रोध अनल दूर कर बालक बंधु पिता माता
নয়ন বন্ধু লোমপতা নয়ন পতু বন্ধু লোমপতা বালক বন্ধু পিতা মাতা ভিক্ষুক বন্ধু গৃহীজন অজ্ঞর বন্ধু সুজ্ঞজন স্ত্রীর বন্ধু স্বামী নিজ প্রজার বন্ধু মহারাজ জীবর হৃদগতে হরি অছন্তি আত্মা রূপ ধরি যে সর্ব সমান দেখই তাহাଙ୍କୁ জ্ঞানী বলি কহি ତାହାକୁ ଜ୍ଞାନୀ ବୋଲି କହି କ୍ରୋଧକୁ ଜିଣେ ଯେଉଁ ନର ସେ ଜାଣେ ତ୍ରିଗୁଣ ବାହାର କଲ୍ୟାଣ ହୋଇବ ତୁମର ଶେଷ ଦ୍ରୁମଙ୍କୁ ରକ୍ଷା କର ବୃକ୍ଷ ପାଳିତ ଯେଉଁ କନ୍ୟା ସେ ହେଉ ତୁମ୍ଭ ମନୋରମା ଏତେକ କହି ରାଜା ସମ ଆନନ୍ଦେ ହରସ ବଦନ କନ୍ୟାକୁ ଆଣି ତାଙ୍କୁ ଦେଲେ ହର ସେ ନିଜ ପୁରେ ଗଲେ ସେମାନେ କନ୍ୟା ଗୋସାରି ବିବାହ ହୋଇଲେ ଧର୍ମେ କରିଏ ତାହାଙ୍କ ବୀର୍ଯ୍ୟ ଯେ କନ୍ୟାର ଜନ୍ମିଲେ ଦକ୍ଷ ବେଦବର ଯାହାର ପ୍ରଜା ରସର୍ଜନେ প্রজা পুরিলে ত্রিভুবনে যেমন্তে দক্ষ প্রজাপতি সর্জিলে সর্বভূত স্থিতি মানসে বিজে অবা যাহা সর্জিলে শুণু কহু তাহা প্রথমে মনু কলা জাত সে প্রজাপতি লোকনাথ দেব অসুর নর আদি আকাশ জল স্থল সিদ্ধি প্রজা আবৃদ্ধি দেখি দক্ষ মনরে কলে অতি দুঃখ বিন্ধ্য পর্বত কুসে যাই তপ আরম্ভ কলে তহিয়ে তক্ষণে করি আচমন যে তীর্থ গগমর শোণ যাহার জল স্মরণরে সকল পাপ যাই দূরে তহি বসিলে তপ করি তসিলে প্রভু নর হরে ଏହି ସ୍ତବରେ କଲେ ସ୍ତୁତି ଯେଣେ ପ୍ରସନ୍ନ ଶ୍ରୀପତି ପ୍ରଜାପତି ବାଚ ନମସ୍ତେ ପ୍ରଭୁ ଆଦିଦାତା ଜୀବ ମାୟାର ଯେ ନିୟନ୍ତା ଅଦୃଷ୍ଟ ଯାହାର ମହିମା ଗୁଣ ବୁଦ୍ଧିରେ ନୋହେ ସୀମା যাহার আজ্ঞারে জগত নমস্তে প্রভু আদিভূত যাহার সখা ওটে জীব ন জানে তাহার প্রভাব এ দেহে সমানে বসই তথাপি জীব ন জানই প্রকাশ ইন্দ্রিয় গণর যেনে বিষয় অগোচর সংসারে অছি পূর্ণ হই সে মহেশ্বরଙ୍କୁ নময়ে দেহ ইন্দ্রিয় প্রাণ মন যে ভূত মাত্রাদি পঞ্চম এমানে নিজ স্বরূপকু ন জানে কেহি যে কাহাকো জীব যে এ সর্ব জানই সে জীব যাকু ন জানয়ে সকল ভূতরে যে থাই তাহাকু কেহি ন জানয়ে সর্বজ্ঞ অনন্ত অটই তাহাঙ্কু দণ্ডবত মুহে সমাধি যোগে দুষ্ট স্থিতি বিনাশে হয়ে রে প্রতীতি কেবল স্বরূপ জ্ঞানরে অশেষ ঘটে সেহু পুরে অশেষ ঘটে যেহু পুরে কেবল স্বরূপ জ্ঞানরে যে হংস শুদ্ধ চিত্ত ঘর তাহাকু মোর নমস্কার হৃদ পদ্মরে যাকু ধরি পণ্ডিতে ধ্যান কু আচরে অশেষ বিশেষ মায়ার নিষেধ অনুভব যার সে সর্বরূপ সর্বনাম সকল যাহার অভিয়ান সে প্রভু হুয়ন্তু প্রসন্ন সর্বকারণ ভগবান ভজন করন্তি যে জনে
ए बुद्धि इंद्रिय वचने जे प्रभु एथु अगोचर ताहांकु मोर नमस्कार जहा ठाबरे जहा तहु से सर्वरूप एक देहु जे कार्य कराई करई जाहार तहु आनो नाही पर उपरे जेहु पर आद्यहु सिद्ध जे ईश्वर एमंत जेहु परम ब्रह्म ताहांकु नमस्कार मम निज शक्ति माने जाहार बादाबी बादी मानंकर विवाद विंश बादे करी प्राणी मानंक चित्त हरे एमंत अनंत जागुण नमई ताहार चरण संसारे अस्ति नास्ति जेते वस्तुर निष्ठा एही मते संख्या जगरे प्रवर्तित जे सम अळप बहुत भिन्न विरुद्ध धर्म से ही ताबिनु आनो गति नाही पद्म पादरे जे भजई ताहार अनुग्रह पाए जनमे नाम रूप धरी शरीर बहई जे हरिये से मते हुअन्तु प्रसन्न सर्व कारण भगवान प्राकृत ज्ञान पथे करी जे प्रभु नाना रूप धरिए शोभा पाउछि अनुक्षण अखिल प्राण नारायण अखिल प्राण नारायण पृथ्वी गुण कुवसाई अनिल जे सने बहोये जे प्रभु महिमाए मंत पूर्णम करु मनरथ श्री सुकवाच ए मंते दक्ष स्तुति शुणी प्रसन्न होई चक्रपाणी तक्षणे अम रसण तक्षणे अघ मोरसणे आसी मिलिले नारायणे सुण हे कुरु नृपवर भक्त वत्सल चक्रधर आरोही जान खगराज लंब सुंदर अष्टभुज शंख चक्र चर्म खड़ग गोदा सीपा ससारंग धरिण छंती अष्टकर अद्भुत रूप मनोहर अद्भुत रूप मनोहर धरिण छंती अष्टकर पाद पीत वसन घन श्याम वदन ईषण प्रसन्न निबिड़ अंगे बनमाल शोभित मकर कुंडल श्रीवत्स कौस्तव साजे किरीट कंकण विराजे कांजी अंगद रत्नमुदी बलय नुपुर प्रसिद्धि रूप त्रिलक्ष्य मनोहर धरिण ब्रह्मांड ठाकुर नंद नारद आदि जेते बेचेष्टित बेष्टित होई न समस्ते विष्णु को करंती भजन सिंध गंधर्व जे चारण अति अद्भुत रूप हरि दक्ष देखिन भय करी नमिला दंडवत होई आनंदे के पारिब कहे हर से बिह लित मन मुखरु न स्फुरे वचन इंद्रियंकर पुण्य मन निर्झर आदि निजेशन मोर भकत प्रजा काम एमंत जानी भगवान सकल प्राणींकर मन जानती प्रभु भगवान प्रजापति की चाही हरि किछि बोइले दया करिए श्री भगवान वाच हे प्राचेत महाभाग
ତୁମ୍ଭରେ ମୋର ଅନୁରାଗ। ଯେଣୁ ଭକତି ଦୃଢ଼ ମନେ ଭଜିଲେ ମୋହର ଚରଣେ। ଯେଣୁ ତୋ ତପ ଜନହିତେ ପ୍ରସନ୍ନ ହେଲୁ ପ୍ରଜାନାଥ। ଭକତ ମାନଙ୍କ ସମ୍ପତ୍ତି ନିରତେ ମନେ ମୁହିଁ ଚିନ୍ତି। ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ମନୁବର ତୁମ୍ଭେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବେଦବର। ଭବ ଉଦ୍ଭବ ପ୍ରାଣୀ ମାନଙ୍କର ତୁମ୍ଭେ ଯେ ବିଭୂତି ମୋହର। ତପସ୍ୟା ମୋହର ହୃଦୟ ବେଦ ବେଦାଙ୍ଗ ମୋର ଦେହ। କ୍ରିୟା ଆକୃତି ମୋର ଜାଣ ଯଜ୍ଞ ମୋହର ଅଙ୍ଗମାନ। ମୋହର ଆତ୍ମା ଧର୍ମ ଜାଣ ଦେବତା ମାନେ ମୋର ପ୍ରାଣ। ବାହ୍ୟ ଅନ୍ତରେ ମୁହିଁ ଥାଇ ସକଳ ଆଦିଭୂତ ମୁହେ। ସଂସାରେ ସର୍ବରୂପ ହୋଇ ଅବ୍ୟକ୍ତ ରୂପ ମୁହିଁ ଥାଇ। ନାମରେ ଅବଶେଷ ହୋଇ ମତହୁ ଅନ୍ୟ କେହି ନାହିଁ। ଅନନ୍ତ ଗୁଣେ ମୁଁ ଅନନ୍ତ ମୋର ଗୁଣରେ ହୋଇ ଜାତ। ଗୁଣ ଶରୀରକୁ ଧଇଲେ ସ୍ୱୟମ୍ଭୁ ଦେହକୁ ପାଇଲେ। ସ୍ୱୟମ୍ଭୁ ସୁଜନେ ସଂସାର ନ ଦେଖି ସମର୍ଥ ଆତ୍ମାର। ସୃଷ୍ଟି କରିବା ଚିତ୍ତେ ଧରି ଉଦ୍ୟମ ମୋର ବଳେ କରି। ବୋଇଲୁ ଆମ୍ଭ ବାକ୍ୟ କର କର ତପସ୍ୟାକୁ ଆଚର। ସୃଷ୍ଟି କରତା ତୁମ୍ଭେ କାହିଁ ତପର ବଳେ ସୃଷ୍ଟି ହୋଇ। ପଞ୍ଚଜନର ଏ କୁମାରୀ ଅଜ ଅସିକ୍ନା ନାମେ ସେ ସୁନ୍ଦରୀ। ଏହାଙ୍କ ପତ୍ନୀ ଭାବେ ତୋର ଗ୍ରହଣ କରି ସୃଷ୍ଟି କର। ମୈଥୁନ ହେବ ବଡ଼ ଶୋଭା ଆନନ୍ଦ ହୁଅ ଶୁଭେ ବିଭା। ତୁମ୍ଭର ଠାରୁ ପ୍ରଜା ଯେତେ ମୈଥୁନେ ହୋଇବେ ଜଗତେ। ମୋର ମାୟାରେ ମୋହି ହେବେ ହର ସେ ସଂସାର କରିବେ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଏତକ କହି ଭଗବାନ ଅଖିଳ ସଂସାର କାରଣ। ସ୍ୱପ୍ନେ କହିଲା ପ୍ରାୟ କରି ଅନ୍ତରେ ଅନ୍ତର ହୋଇଲେ ମୁରାରି। ଏ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି କଥା କଳ୍ପଭେଦର ଯେ ବ୍ୟବସ୍ଥା। ବୋଲୋଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଚରିତ ଅମୃତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟା ସଂହିତାୟାं ଷଷ୍ଠ ସ୍କନ୍ଧେ ହଂସ ଗୁହ୍ୟସ୍ତବ ନାମ ଚତୁର୍ଥ ଅଧ୍ୟାୟ ସମାପ୍ତ।